सवाल कयो वियो आहे त जेकॾहिं ज़ैद अमर खे गाॾी 1,14,000 में वठी ॾिनी, हाणे उहा गाॾी अमर हिकु हफ़्ते खां पोइ 1.5 लख में विकिरो कई आहे। हाणे ज़ैद सवाल थो करे त छा मूंखे 1,14,000 वापसि कंदो, या जेको मुंहिंजे कर्ज़ ते नफ़ो खयो अथई 1.5 लख रुपए में खपाई अथई त उहो 1.5 लख मूंखे वापसि कंदो। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। जेकॾहिं ज़ैद हुनखे जेका गाॾी वठी ॾिनी आहे उहा बतौर कर्ज़ जे वठी ॾिनी आहे त इन सूरत जे अंदरि उनखे नफ़ो वठणु जाइज़ न आहे। छो जो मुस्नदुल हारिस जे अंदरि हदीस मुबारक हुआ हज़रत मौला अली रज़ी अल्लाह ताला अन्हु करे वियो त उहो त चए त रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो, कुल्लु कर्दिन जर्र मनफ़अतन फहुव रिबा। हर उहो कर्ज़ जेको नफ़ो छिके उहो व्याज आहे। गोया के जेकॾहिं हिन कर्ज़ में ॾिना आहिनि 1,15,000 में ॾिनईसि, हाणे वरी वठे 1.5 लख रुपया थो त ज़ाहिरी ॻाल्हि आहे त कर्ज़ ते नफ़ो थो वठे ऐं कर्ज़ ते नफ़ो वठणु व्याज आहे, नाजाइज़ आहे। इन करे जेकॾहिं कर्ज़ में ॾिना अथई त पोइ मथियां पैसा वठण उन जे लाइ जाइज़ न आहिनि। पर जेकॾहिं मुदारबत बतौर मुदारबत जे उनखे पैसा ॾिना अथई, मुदारबत ईअं हूंदो आहे जो हिकिड़ो शख़्स ॿिए खे का शइ वठी ॾींदो आहे या पैसा ॾींदो अथसि ऐं ॿियो वरी कमु कंदो आहे, पोइ छा थींदो आहे उहो पाण में मुआहिदो कंदा आहिनि त जेको नफ़ो थियो उन में अधु अधु कंदासीं या हिकिड़ो हिसो तुंहिंजो, 2 हिसा मुंहिंजा, अहिड़े नमूने सां उहे नफ़े जे अंदरि विरासत कंदा आहिनि। जेकॾहिं अहिड़ी का सूरत आहे, इनखे मुदारबत चइबो आहे, त पोइ इन सूरत जे अंदरि जेको उन्हनि जो मुक़ररु मुआहिदो थियो हो, नफ़ो थियो हो, त उहो पंहिंजो हिसो वठी सघनि था। पर सुवाल मां बज़ाहिर इहा ख़बर पए थी त हुन बतौर कर्ज़ जे ॾिना हुया, इन जे करे जेके मथियां पैसा आहिनि उहे अमर जा आहिनि, ज़ैद उन खां वठी नथो सघे। वल्लाहु आलम बिस्सवाब।